It's your constant love that gives me strength. Under the starlight we'll find our way, I know. This is the start of something beautiful. With you by my side, there's no place that we can't go. This is the start of something beautiful. When the wind moves along your face, it captures everything I long to say. So don't look back, love, and don't you wait. Just say you'll run with me, come what may. Under this is the start of something beautiful. With you by my side, there's no place that we can't go. 'Cause this is the start of something beautiful. Something beautiful. Here we stand. It's your love, I know, that gives me strength. Under the starlight we'll find our way, I know. This is the start of something beautiful. You by my side, there's no. Here we stand, the world awaits. We'll let the stars tonight light the way. Hand in hand, through light or rain. It's your constant love that gives me strength. Under the starlight we'll find our way, I know. This is the start of something beautiful. With you by my side, there's no place that we can't go. This is the start of something beautiful. एक सुकणे घर बनता सुकणे घर बनत असताना जायत्य वस्तू एक सुकणे ते सांगाता एकच सुकणे सांगा जायत्य वस्तू ಒಟ್ಟು करणं एक सुकणे घर बनता पण उंगा सबार जणांनी सांगाता मिळून सबारचं वावरू वावून काढणं हे घर बांधला हे घर बांधून आज आमच्या रूढीच्या हातात ते उपटून दिला आणि त्या घराच्या उक्तावणेक आमका सर्वांगी आपण दिला आणि आपण मी फाळो देऊन जर पावल्या आणि मोगान कसं राहिल्या जास्त मोगान आपण दिला कुटुंबाचो सांगतो बिशप कॉलेज हांगासर आसा ते तांकां या तुमच्या सगळ्या जणांवर स्वागत करता तांकां थाळयो भेटून स्वागत करया. आता
या घराचे उक्तावण करूंक हांव रिणी लागीं विनंती करता. ताका सांगत दिवंक रुडीक आनी रिणाक हांव विनंती करता. घरचे उक्तावण झालंय. या घराच्या भितर आम्ही सगळ्यांनी प्रवेश घेतलो. आता या घराचेर आशीर्वाद करूंक हांव बिशप कॉलेजाक विनंती करता. की आशीष की प्रार्थना करेंगे. बापाची पुत्राच्या आणि पवित्र आत्म्याच्या नावी आमेन. सर्वेश्वरा सर्वपदवेदार देवा, कुडीसो आणि आत्म्यासो जीव तुवें रचलाय. या उदकाचेर आशीर्वाद घाल म्हणून आम्ही तुजे लागीं मागता. हे उदक भवार्थन आम्ही वापरता तेन्ना आमची पातकां बोगस आणि सगळे किड्यांतली आणि विघ्नांतली आमकां निवार. सर्वेस्परा तुजे काकुळटीन सोडवण्याचे सदां वाम ते जरींतलें जिवें उदक आमकां दी. कुडी आत्म्याच्या संकटांतली आमकां राख आणि नितळ काळजांनी तुजेशी येवंक आमकां पाव कर. हे आमी क्रिस्त आमच्या सोम्या मारवी तुका मागता. आमेन. We'll have the blessing of the house now. घर की आशीष के लिए प्रार्थना होगी. मोगाच्या भाऊ बहिणीनो, घर मनशाच्या मुळाव्या गरजांपैकी अति महत्वाचे. कशें खाण जेवण आणि न्हेसूंक बसून गरजगी, तशें हर एका कुटुंबाक एक स्वंत घर गरजेचे. घर केवळ बांदप न्ही, बगर एका कुटुंबाचे वस्तेक आणि कुटुंबाच्या जिविताक आधार. आज हे नवे घर आम्ही आशीर्वादित करताना या कुटुंबाच्या सांध्याभंगी देवाक अर्घ्य दिवया आणि या घरात वस्ती करून आजच्या सांध्या कसं देवाला मागया. A wise built a house on the rock. For a home to be strong, it has to be built on rock, and the rock is Jesus himself. So, as long as Jesus is in the house remains strong. Therefore, let's pray for special blessings upon this house as we listen to a short reflection. नियाण घर कुटुंब जिविताक आवश्यक. आमचे घर आमकां मोगाचे आणि अभिमानाचे. देखून आमचे घर केसलेय ते जावं आमकां मोगाचे. घराची बुनियाद खटपार आसच्यार घर शाबीत. तशेंच कुटुंबाची बुनियाद जर मोगाच्या खटपार आसा तर ते कुटुंब आदर्श. आमच्या घरा आम्ही सांगात जियेवून देवाची ओळख आणि एकामेकाचो मोग शिकता. जेजूय या संवसारी एका कुटुंबांत जल्मलो आणि नाजरेतांत आपल्या आवय बापाय संगी एका घरांत जियेलो. अशे ताणे आमची कुटुंबां आणि घरा पवित्र केलो. आमच्या कुटुंबांत जर जेजूक जागो आसा तर आमचे कुटुंब भागी. पवित्र स्नाना वरवीं भगवंत त्रिंदात आमचे थंय वस्ती करता आणि आमकां पवित्र करता. आमच्या काळजांत आणि आमच्या घरांत जर भगवंत त्रिंदादीक जागो आसा तवळ आमचे घर आणि कुटुंब कटपार बांदलेल्या घरापरी शाबीत आणि दोंगराचे ताळवेर बांदलेल्या शहरापरी सोबीत. देखून आमच्या कुटुंबांत देवाक प्रथम जागो दिवया आणि एकामेकाच्या मोगान जिणी स्वाधीन करूंक प्रयत्न करूया. We should now present our prayers, petitions. प्रार्थना. देव आमचो बाप आणि आम्ही ताची भुरगीं पवित्र स्नानावरवीं बापा म्हणून उलो करूंक भाग मेळिल्ल्या आम्ही ताचे लागीं आमची प्रार्थना उबारता. पवित्र सभेच्या मुखेल्यांनी कुटुंबाच्या मोग कुटुंबाच्या संध्यांनी एकामेकाक मोगान जीवन देवा लागीं मागया. जवाब बापा आमचे प्रार्थना ऐक. बापा आमचे प्रार्थना ऐक. ह्या कुटुंबाच्या सर्व संध्यांनी एकामेकाच्या मोगान स्थिर रावंक देवा लागीं मागया. बापा आमचे प्रार्थना ऐक. हे घर बांदूंक विविध रितीने आदार दिल्ल्या सर्व तांच्या मुखल्या वावरांक तांकां यशस्वी लाभो म्हणून देवा लागीं मागया. बापा आमचे मागणे ऐक.
ह्या कुटुंबांतल्या देवादीन जाल्ल्या सर्व सद्यांक ससनाचो सुख मेळोवंक देवा लागीं मागया. बापा आमचे मागणे आयक. आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं, तुझे राज आमकां येवं, तुझी खुशी सगळ्यात जाता तशीच संवसारांत जावं. आमचो शिस्वतो त्रास आज आमकां दी आनी आमी आमचे सुकल्या वरशी जावं तशें आमची पातकां आनी आमकां आदार पडूंक दिनाका पूण वायटांतल्यान आमकां वाचय. बऱ्याची उमोग मागीन तुमकां बरी Now all of us together pray for the blessing upon this house. स्वर्गस्वर आमच्या बापा, या कुटुंबाच्या सर संघाचेर तुजी दयाळ दृश्टी घाल. तूं तांचो आसरो आनी बरवसो जा. तांणी भायर भितर वेताना तांची मेटां तूं सांबाळ. अनवरांतले पिडे शिडेंतले आनी सर वायटांतले तांकां राख. शेकी तुझ्या सर्गीच्या घरांत सोसण्याचे सुख भोगून क्रिस्त आमच्या सुमे मरिपात तांकां फावो कर. आमेन. तुमकां आशीर्वाद दिव आनी सांबाळूं. आमेन. आपल्या मुखामळाचो प्रकाश तुमचेर फांकून तो तुमकां मोहीपासान आनी कपळटीन वागोवं. दुलोबायन तो तुमचेर आपली नदर घालूं आनी आपली शांती तुमकां दिव. आनी सर्पदेजो देवा बापाचो आनी पुताचो आनी पवित्र आत्माचो आशीर्वाद तुमचेर देवं आनी तुमचे सगळे सदां आसूं. आमेन. This is the promise of love. There shall be seasons refreshing, sent from the Savior above. Showers of blessings we need. Mercy drops round us are falling, but for the showers we weep. Congratulations, Rudy. Congratulations and celebration when I tell everyone that you're in love with me. Congratulations and jubilation. I want the world to know I'm happy as can be. Who would believe that I could be happy and contented? I used to think that happiness hadn't been invented, but that was in the bad old days before I met you. When I let you walk into my heart. Congratulations and celebration when I tell everyone that you're in love with me. Congratulations and jubilation. I want the world to know I'm happy as can be. I was afraid to think that you thought you were above me, that I was only fooling myself to think you loved me. But since tonight you said you wouldn't live without me, that round about me you wanted to stay. Congratulations and celebration when I tell everyone that you're in love with me.
congratulations and jubilation. I want the world to know I'm happy as can be. Congratulations and celebration when I tell everyone that you're in love with me. Congratulations and jubilation. I want the world to know I'm happy as can be. I want the world to know. Congratulations and celebration when I tell everyone that you're in love with me. Congratulations and jubilation. I want the world to know I'm happy as can be. I want the world to know I'm happy as can be. आणि पूर्ण मित्र सांगितलो आता आम्ही या घराक सामान भरतलो घरचे सामान भरचे म्हणतो आम्ही होते काढून येतले Remix. Exclusive remix.